रउआ कबो घर में अकेले रहल बानी? अगर हाँ त इ वीडियो रउए पर बन रहल बा। घर खाली होखे ना, दिमाग खुद कॉमेडी मोड में चल जाला। अरे मम्मी बाहर, पापा भी बाहर, कोई नइखे। आज तक घर आपन बा, आज रिमोट पर हमार राज बा। जब कोई देखे वाला ना होखेलन ना त आदमी गायक भी बन जालन। इ देखी, स्टेज पर खेसारी आ घर में हम। अकेले आदमी सबसे बड़ा मास्टर चीफ होलन। थोड़ा नमक ज्यादा डाला जाला त अरे तनी ज्यादे बा त नीमक दिहा। अरे इ त समुद्र बन गइल। अकेले आदमी के सच्चा साथी मोबाइल होखेला। 3 मिनट रील देख के सोचे त सीधा 2 घंटा निकल गइल। आईना सच बताई, हम तो पागल नइखी ना, थोड़ा बहुत, लेकिन हम मजेदार बानी। अकेले आदमी के बिना जोक के भी हंस देवेलन। काहे? काहे कि दिमाग खुद कॉमेडियन बन जाला। पहिले आदमी सोचेला जिंदगी का हो गइल, फिर 2 मिनट बाद चाय बनाई कि मैगी। इहे बा अकेले आदमी के दिमाग। अकेलापन हमेशा आदमी के दुख ना देला। कभी कभी सबसे मजेदार पल भी अकेले में ही मिलेला। अगर रउआ भी अकेले रह के ऐसने हरकत कइले बानी तो कमेंट में लिखी अकेले लेकिन मस्ती। वीडियो पसंद आइल होखे तो लाइक करी। यशवंत सिंह 445 के साथ बना रही। चैनल के सब्सक्राइब करी, कमेंट करी, आई वीडियो के अपन लोग में खूब से खूब शेयर करी। काहे कि अकेले आदमी के कॉमेडी सबसे ज्यादा रील होखेला। मिलल जाई अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।